लिहाज होनी चाहिए। इसकी लाकड़ी तो छड़्यां में लिकड़न नै हो रही है। देखै बाट यो मंत्री बणन की। जो सुदेश ताई है, वो कंडेला खाप की महिला प्रधान भी है और किसान नेत्री भी है। फिर यू जो गौतम आरोप लाण लग रहा है, तो फिर चौटाला साहब ने किमे ब्राह्मण समाज का गलत काम करया है? राजकुमार तो बोला, 10 किलो गोबर खा गया था। भाई, सचली में खा रहा है यू गोबर, यू गोबर ही खावै यू बार बार। और के यू माणस, म्हारै के आंट इसनै, चाहे बीजेपी इसनै गंडासे काट दे, चाहे यू बीजेपी नै काट दे, हमनै मतलब है कोई। इन तो म्हारा ताई, यू गौतम का बयान आपने सुण्या होगा? सुण्या भाई गौतम का बयान। इसका मतलब चौटाला साहब तो बहुत माड़े मुख्यमंत्री थे फिर। लेकिन रामकुमार गौतम का काम ए एक सै। ना तो इसका जबान का लगाम। पहली बात तो इसका जबान का लगाम नहीं। अच्छा। दूसरी बात, इसका उम्र की शर्म नहीं। तीसरी बात, यू अपना जलदा बलदा बीजेपी का राज में, मतलब इसनै बीजेपी में कुछ मिलदा नहीं। पहले किसान नेता इसे लोग थे, घासीराम बरगे, वह खरीद के हुड्डा बरगां नै, अर वह पीसे दे के म्हारा गाम में धरना लुआया गया था। ठीक है। अर ना चौटाला साहब ने एक बात कह दी थी घासीराम तै, बोल्या, "बोल घासीराम, तेरी मांग के है?" घासीराम ने एक बात कही, अक मेरे 75% बिल माफ कर दे। न्यू बोल्या, "ठीक है घासीराम, जा तेरे," बोल्या, "95%।" बहुत कुछ ओ झेल्या है चौटाला साहब ने, फिर कदे झुक्या नहीं, मर्द आदमी था। इनकी ढाल ज्यूकर माड़ा सा दिखा दे है ना, उड़ै नै न्यू, ईडी कार कुछ भी, ओ भाज के इनके पायां में पड़ जे है। नमस्कार साथियों, मैं हूं आपका होस्ट कुलदीप सिंह पुनिया और मैं लेकर चलता हूं आपको राजनीति की दुनिया। साथियों, राजनीति की दुनिया की बात करें, यो पंडित रामकुमार गौतम जी ने स्वर्गीय ओम प्रकाश चौटाला जी पर जो आरोप लगाए हैं, उनको लेकर हरियाणा की राजनीति का सियासी पारा चढ़ा हुआ है। एक तरफ जो सूर्य देवता का पारा चढ़ा हुआ है, तो दूसरी तरफ राजनीतिक पारा भी बिल्कुल उफान मार रहा है। आप देखिए, पिछले समय की अगर हम घटनाओं का जिक्र करें, रेखा शर्मा जी ने जो अटैक किया, वो भी स्वर्गीय चौधरी भजनलाल पे किया, वो भी इस दुनिया में नहीं है। अब गौतम जी ने जो अटैक किया ओम प्रकाश चौटाला जी, वो भी इस दुनिया में नहीं है। तो क्या अब बीजेपी जो नेता इस दुनिया को छोड़ चुके हैं, तो वो उनको भी नहीं छोड़ेगी? ये सोचने वाली बात है। हमारे साथ, हमारे हरियाणा में या तो ताऊ की उपाधि ताऊ देवीलाल को मिली थी, या फिलहाल मौके पे ताई की उपाधि अगर किसी को मिली है, तो वो है सुदेश ताई कंडेले वाली। ये भी अपने आप में बहुत बड़ी बात है। तो सुदेश ताई से पूछेंगे, जो ओम प्रकाश चौटाला जी पर आरोप लगाए हैं, क्या हकीकत में पूर्व मुख्यमंत्री चौधरी ओम प्रकाश चौटाला जी ने भेदभाव किया ब्राह्मण समाज से? क्या सच्चाई है? सारी बातों की हम जानकारी लेंगे। तो सबसे पहले तो ताई राम राम। राम राम भाई, तेरे चैनल देखणियां नै भी राम राम, सबनै पुनिया। ताई, यू गौतम का बयान आपने सुण्या होगा? सुण्या भाई गौतम का बयान। इसका मतलब चौटाला साहब तो बहुत माड़े मुख्यमंत्री थे फिर? चौटाला साहब तो कोई माड़ा नहीं था, माड़ा है भाई गौतम। गौतम कैसे माड़ा? जो आदमी इस दुनिया में नहीं, न्यू नहीं कहा करें, बस जिंदा जी की भैंस बरोध लड़ाई हो है। हाँ। अरे जो आदमी मरे पाछे भी उसकी बुराई करे ना, उसतै बुरा तो कोई भी नहीं होंदा फिर। कोई नहीं होंदा। जो सुर्ग में जा लिया और उसकी फिर आदमी पाछे तै बुराई करे, उसतै बुरा तो वो हो गया फिर। वो तो अपना भगवान ने जो उसका भाग में लिखे अच्छे कर्म माड़े, वो तो अपने करके न अपना जा लिया। लेकिन नरक में रह रहे हैं जो लोग, ये अपने नरक में दूने खड्डे खोदण लाग रहे हैं इसे इसे आदमी। लेकिन रामकुमार गौतम का काम ए एक सै। ना तो इसका जबान का लगाम। पहली बात तो इसका जबान का लगाम नहीं। अच्छा। दूसरी बात, इसका उम्र की शर्म नहीं। तीसरी बात, यू अपना जलदा बलदा बीजेपी का राज में, मतलब इसनै बीजेपी में कुछ मिलदा नहीं। तो वा बढ़ा के ले है एक दो महीना पाछे, अर फिर वा लोक दल पार्टी, एनएलओ पार्टी, अर भाई चौटाला परिवार का ऊपर भड़क काढ़ै है यो। क्यों भाई, उननै के यू, उनका के यू, वो के इसका कर्जा भरता? अर कड़ै बोल्या ट्यार ट्यार, कड़ै म्या म्या। के सौदा है यू उस परिवार का आगे? यू गौतम सौदा के है रे? कुछ भी नहीं। ये तो उनके टुकड़ियां पे पलण आला आदमी है। अर ये बकवास करे इतनी बड़ी बड़ी। हैं? मतलब गलत बात है या इसकी गौतम की। पाछे भी कहा था, भाई, म्हारे नेता के बारे में हम बुराई ना सुणांगे, ना इसने हम पहले कोई कुछ कहंदा। लेकिन इसने बीजेपी बणा दी तो मंत्री बीजेपी नहीं। टारगेट कर ले है, कदे कोई किसे न कर ले है बीजेपी में, अर कोई किसे न कर ले है। बेरा नी तो या बीजेपी परमिशन दे रही है ना। अर बेरा नी भाई, यहाँ आपका दुख में दुखी है, अपनी भड़क काढ़े हैं। यूं तो कै तो रामकुमार गौतम ने बेरा है, अर कै बीजेपी ने बेरा है भी। साथियों, मैं एक चीज और बता दूं आपको, जो सुदेश ताई है, वो कंडेला खाप की महिला प्रधान भी है और किसान नेत्री भी है। और ताई ने ये कहा, बे भड़ास निकाले है, किसके इशारे पर निकाले है? चाहे तो बीजेपी ने लगाम लगानी चाहिए, या फिर बीजेपी ये स्पष्ट करे कि भाई यो म्हारे काबू में कोनी। या एक बताई। हाँ, मैं या बात कहूँ के तो बीजेपी मुख्यमंत्री ने न्यू बयान दो, भाई म्हारी पार्टी में तो यू हो लिया बागी। बागी। ठीक है, म्हारे बस का नहीं है यू। और कै इसका मतलब इस्तीफा लेकर इसने बाहर करो पार्टी तै। और नहीं तो फिर बीजेपी कुंवारी है इस पर। ठीक बात है। बात ही दो ही हैं। ठीक बात है। पार्टी में जो मुखिया है, उस तै ऊपर का होकर कैसे कहे कोई किसी ने दूसरा ने? सही बात है। फिर या सारी चाल कै तो बीजेपी की है। और कै भाई फिर इसकी खुद की भड़क है। ना तो म्हारे पे इसकी खुद की भड़क मिटदी, ना हम बीजेपी की दाब मानदे। ठीक है। म्हारी पार्टी, जो मतलब आज भी चौटाला साहब सुरग में है, म्हारा बरगे भाई नरक में है। आज भी ये बात चाल रहा है भाई, चौटाला बरगा सीएम ना कदे होया अर ना कदे होया। उस बरगा मर्द आदमी नहीं आणा। वो तो मकोड़े, माखी मकोड़े देश मुख्यमंत्री बन गया। बंसीलाल बरगा, भजनलाल बरगा, अर भाई चौटाला साहब बरगा कोई सीएम नहीं बनना। और चाहे कोई कितने गाड़ी उसका लाठी का गुदड़ा बांधे फिरे जाओ। कोई वो नहीं है, मतलब नाम तो दम कोनी। ना कोई दम नहीं। जो दम भजनलाल ते भी ज्यादा दम बंसीलाल में, फिर बंसीलाल ते ज्यादा दम भाई इसमें है। ओम प्रकाश चौटाला में सब तै ऊपर। तो इन बरगे मुख्यमंत्री ना कदे आए ना आवे। तो चौटाला ने तो आपके गांव में कांड करा दिया था ताई? म्हारा गांव में कोई कांड नहीं कराया। म्हारा गांव का कांड सुन ले बात। ये भी ये 750 किसान बीजेपी ने मरवा दिए। ये मौका पे, और बार बार बीजेपी आने लग रही है। और चौटाला साहब तो कदे तक किसान का था, और किसान का आज भी है। या ये पार्टी किसानां की थी। ये कुछ लोगां ने, मतलब हुड्डा बरग्यां ने, पहले किसान नेता इसे लोग थे, घासीराम बरगे, वह खरीद के हुड्डा बरग्यां ने, और वह पीसे दे के म्हारा गांव में धरना लुआया गया था। ठीक है। और ना चौटाला साहब ने एक बात कह दी थी घासीराम तई, बोल्या, बोल घासीराम, तेरी मांग के है? घासीराम ने एक बात कही, अक मेरे 75% बिल माफ कर दे। न्यू बोल्या, ठीक है घासीराम, जा तेरे बोल्या 95% माफ कर दिए। माफ कर दिए मैंने। न्यू बोल्या, ठीक है, मैं कमेटी ने पूछ कर मैं बताऊंगा। कमेटी ने किसने पूछा भी, ऊपर तो ओड़ा जब ना आड़ा कंडेला में लठ बाज्या, ना माणस मरे, ना कुछ होया। तो फिर वो न्यू क्यूकर भी माफ, वो क्यूकर करे? अच्छा। ऊपर फोन करके पूछा होगा। हुड्डा ने फिर सोची है कि कुछ बिगड़ा है नहीं, चौटाला का तो इतना न्यू का न्यू हो गया। बोल्या, कमेटी नाटगी। घासीराम की ये बयान थे। अच्छा। हाँ। वो उस पर फिर मामला गड़बड़ा था? हाँ, उस पर मामला गड़बड़। दो चार अफसर थे बीच में, उनने करा था, गलत रिपोर्ट दे गए। चौटाला साहब तो कदे भी नहीं किसान का गलत धोखा करे। और ना पहली करया, ना आगे करे। ये मतलब बनाई हुई बात थी भाई। एक नेता, किसान मजदूर का नेता एक चौटाला साहब तो था। उसे ना ये मतलब अक भाई यू बीच तै हटा तो हटा क्यूकर। फिर साजिश थी, मतलब वो राजनीतिक साजिश का ताण। फिर साजिश का गेल फिर जेल में, हुड्डा की साजिश ने फिर जेल में करा। मतलब बहुत कुछ ओ झेल्या है चौटाला साहब ने, फिर कदे झुक्या नहीं। मर्द आदमी था। इनकी ढाल ज्यूकर माड़ा सा दिखा दे है ना, हुड्डा ने न्यू, ईडी का अर कुछ भी, ओ भाज के इनके पायां में पड़ जे है। पड़ जे है ना। चौटाला साहब ने कदे एक बात कही थी, या पगड़ी किसान की है, इसने झुकण नहीं दूंगा, और ना झुकण दी। खागड़ का क्या रोल था? खागड़ का रोल तो यू था भाई, म्हारे गांव में बाबा नीमगर है। बाबा नीमगर धोरै तै खागड़ चाल्या था। म्हारे गांव में कोई भी कदे भी सरकारां के गेल लड़ाई हो ना, म्हारा बाबा नीमगर साथ दिया करे। अच्छा। हाँ, म्हारा खागड़ में बाबा नीम गराया था। अच्छा। हाँ। पर उसने किसानां गोली कोनी लागण दी? ना, किसे का भी। म्हारा गाम में तो माणस मरया भी कोनी कोई। अच्छा। गोली लागी भाई खूब कईयां का। अच्छा। फिर मरया नहीं म्हारा गाम में कोई भी। अच्छा। हाँ, एक भी नहीं मरया था। अच्छा। वो जो मरे थे गुलकणी मरे, नगूरा मरे। अच्छा। हाँ, म्हारा गाम में नहीं मरया था कोई भी। हाँ। खागड़ का गोली लागी? हाँ, ना, खागड़ का गोली नहीं लागी। और? कोई गोली नहीं लागी, खागड़ तो 2-2.5 साल पाछे मरया है। अच्छा। हाँ, सेवा करी है गाम ने खागड़ की खूब बढ़िया। अच्छा। हाँ। पुलिस भगा दी खागड़ ने? हाँ, पुलिस दबा दी खागड़ ने। अच्छा। हाँ। फरिश्ता बन गया खागड़। फरिश्ता बन गया। अच्छा। बिल्कुल। फिर यू जो गौतम आरोप लाण लग रहा है, तो फिर चौटाला साहब ने किमे ब्राह्मण समाज का गलत काम करया है? ब्राह्मण समाज का कुकर गलत कहां, हम तो आज भी चौटाला पार्टी में ब्राह्मण बहुत बड़े बड़े पार्टी में सैं। पदां पे हैं। पदां पे भी हैं। और खूब बहुत बढ़िया ढाल पार्टी के जवान समर्थक हैं। और न्यू चौटाला साहब ने बड़े बड़े अफसर भी ला रखे हैं चौटाला साहब ने पिंड तक। और औरां तै ज्यादा नौकरी इस पंडित परिवार में दे रखी है। चौटाला साहब जो इनका विरोधी होंदा नहीं ना, नौकरी क्यों देवर? देवर? ठीक बात है। फिर ये सारी यू एक तो फिर ये झूठ क्यों बोला है? मैं न्यू कहूँ, यू है एक पंडितां का दुश्मन। पंडितां का दुश्मन है ला ले यू। वो कैसे? यू दुश्मन न्यू है भी जात पात का ऊपर, यू इसी सी बात करे। हाँ, हम तो या बात फिर भी नहीं कहंदे एक बार जात पात पे बात है। लेकिन या सारे पंडित जन न्यू सोचे भाई, या पंडितां ने ये न्यू को है। हम तो कोई नहीं कहा भाई, एक आदमी खोट करे तो उसे ने कहांगे। म्हारे लिए खोट गौतम करे तो हम गौतम ने कहांगे। बिल्कुल, बाकी सारे देवता सम्मानित हैं। म्हारे तो देवता पहले भी थे पंडित और आज भी हैं और आगे भी मानांगे। हैं? लेकिन एक आदमी, ये पांच अंगली ये भी एक सार नहीं। एक आदमी गलत हो जाना है, उसका गेल सारे थोड़े गलत हो हैं। सही बात है। म्हारे भी बहुत पंडित, बहुत जानकार, बहुत बढ़िया लाड है म्हारा भी पंडितां गेल। इब हम न्यू कुकर कह दिया, पंडितां गेल न्यू है पंडित। एक यू सिर्फ आपका पेट का मारया, अपना पेट पीटन लाग रहा है यू। इसका पेट तो बीजेपी भरदी नहीं। और ऊं यू इसका मतलब डटदा नहीं यू। तो फिर you BJP वालों के लिए बोल रहा है? बीजेपी वाले तो इसका डंडा मार के उसे टाइम बाहर कर दे और किते इसने ठिकाना नहीं। काट दो ना सांस। पहले यो जब दुष्यंत में था, जब ये बीजेपी ने बोल्या करदा, बोल्या करदा नहीं। ठीक बात है। फिर और दुष्यंत अर जै इसा चौटाला परिवार माड़ा होंदा, दुष्यंत इसने टिकट देकर एमएलए क्यों बनावर? ठीक बात है। क्यों बनावर? वो भी तो चौटाला साहब का पोता है। बिल्कुल। और चौटाला का खून कोनी। बिल्कुल सही बात है। अतः इसने शर्म आनी चाहिए, इसने ये पारे है एक। इन्हें न्यू दिखा है, तेरे लगदा रही है, काबू में कोनी आंदे तेरे। और आण आला टाइम आगे एनएलओ पार्टी का है 2029 में। और इसका इतनी भी शर्म नहीं आई, म्हारा कान भी आके गीत गा देगा। फिर लेकर हम इसने बढ़न कोनी दिया। ये बात सही कहो आप। हम कोनी बढ़न दिया। कदे यू आज है? हाँ, हम बढ़ने कोनी दिया, पहले कहा। कदे अबे ले ले। ना, ना, मतलब लो भी कोनी, लखाड़ भी कोनी दिया। अच्छा। हाँ, हम जमा इसका कोई शर्म ही नहीं। इसके दोपहर पहले किसी के गीत गाओगा, दोपहर पाछे किसी के, इसका जबान नहीं लगाम नहीं। माणस बीज की ये बात थोड़ी हो, जो यू बोल रहा है। उम्र की भी लिहाज होनी चाहिए। इसकी लाकड़ी तो छड़िया में लिकड़न हो रही है। देखा बाट यू मंत्री बनने की, हैं? यू मंत्री का लायक है, you MLA का लायक भी कोन था। मैं तो उनने कहूँ सफीदे आळा ने, इतना गलत काम करया, यू ओड़े गिरडा देना था। जै कदे भी बोया जा मिले रे। इसका बेटा वकील है, इसने डटदा कोई नहीं, उसने भी सुनना छोड़ रखा है। उसने बेरा कोनी यू के बोल रहा है। कहता तो होगा, क्या पता। हाँ, कहता तो होगा, सुन्ना हो रहा है अगला। सुन्ना आदमी किसे पे नहीं डटा करता। यू किसे का नहीं है। हैं, और आगे के तो फिर इसने मंत्री बनवा दो ताई बीजेपी पे। हाँ, हम कुकर बनवा दे, हमारी के बीजेपी के ये किसान धरना दे दो बीजेपी के खिलाफ है। हाँ। देखो, गौतम ने मंत्री बनाओ जो उठाएंगे। म्हारा की आंट भाई, गौतम तो बीजेपी यो गाल कौन देगा फिर? गौतम तो बीजेपी का, बीजेपी गौतम की। म्हारा की आंट इसने, चाहे बीजेपी इसने गंडासे काट दे, चाहे यू बीजेपी ने काट दे, हमने मतलब है कोई। इन तो म्हारा मतलब है नहीं। हम इसने मंत्री क्यों बनवावा? यू गाल देगा, तो भाई हम बराबर में इसने एक देगा तो चार देकर छोड़ांगे। इसका सौदा के है, सौदा तो कोई नहीं किमे। यू तो फेमस होने का मारया, एक दो महीना में बकवास करन तो हटदा है कोनी। ठीक है, इन नरे लोग गाल दे, इसका भाग में गाल लिख रखी है। इस उम्र में गाल खानी, सबकी गाल खाए का मरा गई। अच्छा। अच्छा काम करन है, जो अच्छे बोल रही है। ठीक बात है। समाज के लिए सारा समाज दादा दादा करने लग रहे थे। दादा दादा करे। हाँ। ईसा दादा को है, कन तो दादा की भी लिहाज नहीं करता ही तो। इसे काम करन है, दादा ने याद करन भाई, समाज के लिए कुछ दादा करके मरया। ठीक बात है, ठीक बात है। फिर इसका जब शर्म है नहीं, इसका वह भी शर्म नहीं। विधानसभा में और हरियाणा की पंचायत में जब इसे का समाज का अरविंद शर्मा। इन्नै जब न्यू बोल्या, दादा राजकुमार तो बोल्या, 10 किलो गोबर खा गया था। भाई, सचली में खा रहा है यू गोबर, यू गोबर ही खावै you bar बार। और के यू माणस है? और जो कि अपने किसान समाज ने उस बात का विरोध किया था। विरोध तो हम आज भी कर रहे हैं। अरविंद शर्मा की बात का विरोध किया था, इसका साथ दिया था। हाँ, जब इसका साथ दिया था भाई, इतनी बड़ी उम्र का ना, हाँ। अरविंद शर्मा ने क्यों बोल्या? हाँ, ऐसा नहीं कहना चाहिए था। ऐसे नहीं कहना चाहिए था। सामान्य आदमी था। फिर ये तो सुन्ना डटे नहीं रहा, आपे सुर उड़ा रहा है। फिर इनकड़ै जाकर डटेगा? इसका तो शर्म लिहाज सब कुछ ही ना छोड़ दिया। हिसाब किताब तो नहीं चौटाला साहब का इसका कोई पुराना? ना, इसका गेला हिसाब किताब चौटाला साहब का तो कदे इसका गेला राशि भी नहीं मिली। कोनी मिली? ना, नहीं मिली इस गेला। अच्छा। इसका पोता की तो जरूर मिली है। अच्छा। दुष्यंत की। दुष्यंत की। हाँ, दुष्यंत ने तो अपना दादा छोड़ के यू दादा मान्या था। अपना दादा तो दिया था छोड़ कोढ़ी ने, अर यू दादा मान लिया। वा भी लिहाज नहीं करदा यू तो। अब वो भी तो दुष्यंत का दादा है, तू कह किसने रहा? सही, ठीक बात। या तो शर्म आनी चाहिए इसने। बिल्कुल। और इस दुनिया में भी कोनी। हाँ, इस दुनिया में भी कोनी। हैं, अर जिंदा बिंदा की भी लड़ाई हो है। मरे पाछे की के बहस हो भाई? यू तो उसने बेचारा मरे ने भी कितने दिन हो लिए, ये जब भी पैंडा नहीं छोड़ रहा। और वो ये तो, सबूत करना वो तो प्रदेश का मुख्यमंत्री बना पांच बार है। हाँ। यू बना कोनी मंत्री भी। वो तो पांच बार का मुख्यमंत्री रह लिया, प्रधानमंत्री का बेटा रह लिया, उप प्रधानमंत्री का। ठीक बात है। यू के हर को पूछणिया हो, एक एमएलए तो सुआया, इसने जे निकली तो निकली भी मंत्री का पद हो, वो भी नहीं मिला इसने। अर ना मिला, उम्र जा ली, इन्हें मिला भी नहीं। जो आदमी कोई भी जिस चीज की भूख हो ना, उसने वा भूख में चीज खाण ने मिल्या नहीं करती। अच्छे के होने मिल्या कर। काका कहें कोई काकड़ी को ना, नहीं देवा कोई भी। गौतम तो खामखाई का बकवास करनी इसने। हैं, जलदा बलदा, फिर आगे पाछे बोल्या नीम तले कर रहा, चौटाला परिवार दिखा है। चौटाला परिवार इसने इतना कमजोर कड़े तै ला लिया, या नहीं समझ में आ रही म्हारे। बोल्या कोई था, एक आदमी तो अपना शर्मांदा नहीं सोचा भाई के वो करे। वो एक बेशरम था, वो बेशरम ने नहीं सोची, तेरा तो यू डर गया। डर गया। हैं? भाई एक डरा था शर्म था। हाँ, डरा था वो शर्म था। ये भी यू तो बेशरम हो रहा है, ये भी इसका, इस तो इतनी भूंडी पाछे कही, इतनी भूंडी आगे, इसका लग गया लपेट नहीं किसी चीज की। वो तो बता क्या है की। ठीक बात है। इसका कोई चीज की शर्म लिहाज नहीं। तो इब के कहना चाहो, माफी मंगवानी, के कहना चाहो? ये मैं या कहना चाहूँ हूँ, कह तो गौतम दादाजी माफी मांग ले। और नहीं ताई दादाजी कहा भाई, इज्जत से बोल रही। नहीं माफी मांगेगा ना, तो फिर आने वाले टाइम में म्हारा कदे भी फंस जिए दाम, पंडित जी छोड़ांगे नहीं तो ना। सच्चाई है बात। इब का तो सफेदा तो जीत गया। हाँ, इब का तो जीत गया यू। आगे रगड़ का छोड़ांगे, चाहे हमने सब नै उड़ै जाकर तेरे खिलाफ धरना लाना है जियो भाई, इसने वोट ना दे दियो। या पक्की बात सै कती, रगड़ का छोड़ांगे तसल्ली का। जमा। असल तो आगे इसने टिकट कोई नहीं। पहली बात तो इसने टिकट नहीं, दूसरी बात इसने पार्टी में तो काढण हो रहे हैं, कोई ना कोई ना काढ के भगा देंगे। जब बीजेपी सही होगी ना, तो इसने इब्बे काढनी चाहिए। और जब बीजेपी इस पर कुआ रही है, तो फिर भाई यू किम्मे को ठीक बात। फिर यू रहेगा, ठीक बात। फिर इधर टिकट भी मिल जाएगी। ठीक है। तो फिर इसकी सरड़ काढांगे भाई और चुनाव में। हाँ, जमा काढांगे। ठीक बात है। सुथरी। क्योंकि एक अधिकार सबको मिला हुआ चुनाव का। हाँ। और फिर वहां मत का प्रयोग करना चाहिए। हाँ। तो साथियों, ये थे हमारे साथ है सुदेश ताई कंडेला वाली, जो कंडेला खाप की महिला प्रधान भी हैं, किसान नेत्री भी हैं। इनकी ये भावनाएं हैं जो पंडित रामकुमार गौतम जी लगातार चौटाला परिवार को अटैक करते हैं, तो ये इनकी जन भावनाएं हैं, इनकी खुद की भावनाएं हैं। तो आप क्या सोचते हैं, आप क्या मानते हैं, क्या उम्र के इस पड़ाव में पंडित रामकुमार को अपनी उम्र का लिहाज रखते हुए अब इन हरकतों से बाज आ जाना चाहिए? क्या कहते हैं, कमेंट सेक्शन में जरूर बताइएगा। फिर मिलें किसी और वीडियो में किसी और मुद्दे पर, तब तक के लिए राम राम। राम राम भाई।